खुशी रह बेटी, निकल गे घर ले? निकल गे हो का कहिके पूछत हे दाई। अरे दे भइगे। हाँ, पाँव परत हँव दाई। खुशी रह बेटी, कतेक बेर ले निकलहू घर ले? ए दे निकलनेच वाला हँव। जल्दी करहू बेटी, दसरहा चालू हो गे। हाँ, हाँ, ए दे 10 मिनट में पहुँचत हँव। ले राखत हँव बेटी, जल्दी आहू, हाँ। ले हो, जल्दी चल। मैं तो तैयारेच हँव। ए मनीष। हाँ, आ गेंव दीदी, आ गेंव। जा जल्दी गाड़ी निकालबे। कहाँ गाड़ी दीदी? हाँ? काय करत हो, गाड़ीच नइ, कहाँ जाहू? तोर मुड़ी में बैठ के जाबो। तोला पहिली चेता रहेंव ना रे, गाड़ी चेता के रखबे कहिके। पैसा दे रहेस दीदी? अरे एमे नाटक मत कर, जल्दी जा गाड़ी लाबे, ओती दसरहा चालू हो गे। कहूँ मोर जाए के पहिली राम ह रावण के वध करिस ना ममा, त मैं तोर वध कर दूँ। अरे मोर करा फूटी कौड़ी नइ दीदी, मैं काकर घर जाँव गाड़ी मांगे बर? अजीब बात करत हो, कोनो नइ दे बिना पैसा गाड़ी। अरे जा रे मनीष, कोनो भी गाड़ी होही ना त हमन चल देबो। कोई भी गाड़ी में बैठ लेबो ममा, पहिली जा ना, ओती रामलीला चालू हो गे। अरे यार। अरे नाटक मत कर मनीष, जा तो जल्दी, मैं सकरी लगा के आत हँव। जा ममा, कोई भी गाड़ी चलही। चल वो दीदी, जल्दी कर वो। चलो, चलो, आ गेंव, आ गेंव। हे भगवान। गाड़ी भर मत देबे भाई। तोला इही गाड़ी में लगता है? हाँ। नइ जाँव मैं अइसना गाड़ी में। मत जा। कतका किराया में लाहस गाड़ी ला रे? 300 रुपया घंटा दीदी। अरे एसी वाला हरे भांची, नइ लगे।